अजी चिंटू मम्मी, थोड़ी और चाय बणाओ ने। थे अठे बैठा बैठा चाय ही पीता रेवो, बठे थांको छोटोड़ो भाई मोटरसाइकिल खरीद ली, मोटरसाइकिल। हैं? नई मोटरसाइकिल ले ली? हाँ, अबार मैं बाड़ा मूं पाछी आवी ने, जण देख्यो, थांकालो छोटोड़ो भाई नई मोटरसाइकिल लेर आयो, नई मोटरसाइकिल। बा देराणी ऊभी ऊभी तिलक काढे ही र, मोली बांधे ही र, मन के गुड़ लेर जावो, मैं क्यो पुगा दीजे घरे ही। वो नई मोटरसाइकिल कठूं लेर आयो? अब कठूं काई ल्याबाळो है, वो तो इत्ता कीं कमावे कोनी, जरूर थांकी माँ ही दिया होला पीसा मोटरसाइकिल ल्याबा ने। माँ कने इत्ता रुपया कठूं आबाळा है, माँ कठूं देबाळी है? कठूं काई आया, पेंशन आवे, पेंशन इत्ती सारी थांके माँ की, भेळी कर और देवे कुणने है, छोटोड़ा बेटा ने ही देवे सगळी। अजी पेंशन में किताक तो रुपया आवे, कोई 1000-500 रुपया आता होला खाली, कोई पेंशन हूँ मोटरसाइकिल थोड़ी आवे। अजी 500-1000 रुपया हूँ ही घणो सारो लागे, घणो है। मन तो लागे कि थांकी माँ के खाता के मायने बेजा ही रुपया भेळा होयोड़ा है, साचे के मायने। और देखो, थे तो ध्यान देवो कोनी, मैं ही ध्यान देवूं कोनी, आपणा टाबर ही ध्यान देवे कोनी। थांकालो छोटोड़ो भाई सगळा ले ले, सगळो सूपड़ो साफ कर दे। अरे, पर वो माँ ने राखे भी तो है, माँ की सेवा भी तो करे, विने रोटी भी तो घाले है। अब सेवा करबा के मायने कोई बेजा बात है की? सेवा करबो किसी बड़ी बात है? सेवा तो मैं ही कर दूं, दो रोटी तो घालणी रेवे डोकरी ने, दो रोटी तो मैं ही घाल दूं। कोई जोर आवे की सेवा के मायने? सेवा में की जोर कोनी आवे। आ तो थांकी माँ ही है ना, बेंके घरे जार बैठ गई, बिने खवाबा के वास्ते। सगळो छोटोड़ा बेटा ने अर बी देराणी ने खवावे, आपां ने तो एक रुपयो ही कोनी देवे। सही बात है, थांकी बात तो सही है, पर अब आपां काई कर सकां? अब माँ देई जका ने देई भाई। काई, काई, काई करो? मन तो इयां बताओ, थे नई मोटरसाइकिल कद खरीदो, हैं? रोजीना खेतां के मायने पैदल जाओ, टाबर स्कूल जावे तो पैदल जावे, मोटरसाइकिल हुवे तो गाड़ी पर बिठा छोड़ आओ बाहर, खेत में जाणो हुवे तो जाओ परा, मने ही बाजार जाणो हुवे तो मोटरसाइकिल पर बिठा लेर जाऊं परा, कोन जाऊं परा, पर थांकन तो मोटरसाइकिल है ही कोनी, बस साइकिल है। अभी साइकिल के लारे बैठ बैठ माऊं तो कोई चालीजे ने। काई? मां मोटरसाइकिल? म्हारे कने कठे पैसा है जको मां मोटरसाइकिल खरीदूं? आपां कने इतना पैसा कोनी, खेती बाड़ी में इतना ही आवे। अरे तो थाने पैसा की कठे जरूरत है, पैसा तो थांकी माँ दे दे बच्चे। माँ पैसा कोनी देबाळी। देखो म्हारी बात सुणो, थे ही तो माँ का मोटा बेटा हो, वो छोटोड़ो बेटो है, जद बिने मोटरसाइकिल दिरा सके तो थाने कोनी दिरा सके की? देखो थे म्हारी बात सुणो, मैं केवूं ने जियां जियां करो ने तो थाके मोटरसाइकिल आ जाई। हाँ, देखो मैं केवूं जियां करो। आयो समझ के मायने थाके? जी, मन तो समझ में आयगो, पर थे कोनी समझ्या हाल म्हारी माँ ने। थे म्हारी माँ ने जितनी भोली समझो ने, बा बितनी भोली है कोनी। अजी, मैं थांकी माँ ने भोली कोनी समझूं, मैं तो खुद ने होशियार समझूं, होशियार। जणे तो म्हारा बट्टा बैठगा, मैं कंगाल हुगो मैं। हैं? काई कियो? नहीं, नहीं, मैं काई कोनी कियो है, म्हारी काई हिम्मत इतनी कि मैं थाने की केवूं, मैं तो की कोनी कियो जी। हाँ, वाह, वाह, लो जण चालो, थांकी माँ कन चालो, चालो उठो। हाँ, चालणा तो सही, पर मैं इयां केवूं। इयां बियां की कोनी केणो, थे तो उठो और चालो देवर जी के घरे। आज तो आपां फैसलो कर ही रेवां, मन तो काल सुबह ही घर के आगे मोटरसाइकिल खड़ी चाहिए। उठ जाओ। अब और बेइज्जती कराई। अरे म्हारी बात तो सुणो। यो आजो, आजो, बैठा काई हो? अरे, अरे सुणो तो सही, मैं इयां केवूं। अरे थाने जको भी केणो है पछे कीजो, अबार तो चालो म्हारे सागे। आजो जल्दी सी। अब लिख्यो है जो तो होसी, होसी। चालो, चालो, आयो। राम, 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 कृष्णा, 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 कृष्णा। अम्मा जी, थांके चाय को टाइम होगो, चाय बणा दूं थाके? अजी देराणी जी, चाय तो रेबा दो देराणी जी, नया सोफा कद ले आया है? देखो, देखो थे। अरे जेठाणी जी थे, आओ जी, मायने आजो। ए, थांका जेठ जी आया है। जेठ जी आया है। आज सूरज कठीनू निकलियो है? अरे माँ, धोक देऊं माँ। मोटोड़ो बेटो ही आयो है। और बताओ माँ, कियां हो? ठीक ही हूँ बेटा, ठीक ही हूँ। ए, पगे लागूं माजी। कदे ही होली दिवाली तो पगे लागो ही कोनी। आज आडे दिन ही कियां पगे लागो? अब काई है माजी के सासू के तो पगे लागणो ही चाहिए ने, ई वास्ते लागूं। इयां, राजी रह्यो, राजी रह्यो। जेठाणी जी, थे ही बैठो, मैं चाय बणार लेर आऊं। अजी देराणी जी, रेबा दो, रेबा दो। चाय आय की कोनी बणावा की जरूरत। आज तो माजी चाय म्हाके घरे ही पी बठे ही। हैं? थांके घरे चाय? क्या हो जी? हाँ, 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 चालो माँ, चालो म्हारे घरे चालो, आपां चाय बठे ही पीवां, चालो म्हारे सागे। नहीं, नहीं बेटा, रेबा दे, मैं तो अठे ही पी लेऊं, छोटोड़ा के घरे ही है ना, अठे ही पी लेऊं। अरे माँ, तू ही छोटोड़ा भाई के घरे तो चाय रोजीना ही पीवे ही है, हैं? आज म्हारे घरे ही पी ले, काई फर्क पड़े? मैं भी थारो मोटो बेटो हूँ, लाडको बेटो हूँ, हैं? इयां थोड़ी हुए माँ, आज तो तने म्हारे घर चालनो ही पड़ी। हाँ, और नी तो पछ काई माजी, हैं? छोटोड़ा देवर जी घरे, देराणी घरे तो रोजीना ही पियो, कदे मोटोड़ा बेटा बहू के घरे ही पी लियो चाय। हैं, बेटा काई है, चाय तो पी लेती, चाय पीबा में तो की एतराज कोनी, पर ये चाय के मायने मने की कालो लागे। कालो? नहीं, नहीं माँ, तू तो बहमीली होगी माँ, बहम घणो करबा लागगी। चाय में कदी कालो थोड़ी होया करे, इत्तो बहम नी करनो माँ। अब काई है बेटा, के जका बेटा बू कदी पाणी को ई कोनी पूछे, बे अचानक ही आर चाया को पूछे जणे बेम तो हो ही जावे। अजी माजी, थे तो कोई बात को बेम मत करो, मैं तो बस दोनों जणा थाकी सेवा करबो चावां। सेवा? छोटोड़ा बीनणी, आज सूरज कठीनो निकलियो? हाँ माजी सेवा, अब देखो ने काई है, थाने इत्ता साल होगा देवर देवराणी के घरे रहता रहता है, तो अब भाई म्हाको ही तो की फर्ज बणे, म्हाको ही की हक बणे, हमेशा सगळी सेवा ए कनू ए कनू कराओ, थोड़ी घणी सेवा म्हा कनू ही करा लियो भाई, म्हाने भी तो मौको मिलनो चाहिए थाकी सेवा को। हाँ माँ, सेवा करबो चावां, म्हे ही थारी सेवा करां माँ, चाल है। देख बेटा, बात या है, अब बुढ़ापा में हूँ अठीने बठीने घरां में कोनी फिरीजे। मैं तो ई छोटोड़ा के घरे ही बैठी हूँ, अठे ही रहूं मैं तो। हैं? ए माँ, भाई, म्हे भी थारी सेवा करां, म्हाने भी थोड़ा मेवा मिले ज्यूं है कोनी, छोटोड़ा भाई कनू सेवा करावे, थोड़ी घणी मोटोड़ा कनू ही करा ले। हाँ जेठाणी जी, मैं अम्मा जी ने थां घरे जाबा हूँ मना तो कोनी करूँ, पर अबार सर्दी को टाइम है और सर्दी में अम्मा जी ने जगह मत छुड़ाओ, बैठा जठे बैठा रेबा दो, गर्मियां में ले जा परीजो। देराणी जी, मने तो सब ध्यान है, थे माजी ने म्हां घरे क्यों कोनी भेजबो चाहो जको, सब ध्यान है मने। थे चाहो के ने, सेवा को सगळो फल थाने ही थाने मिल जावे ज्यूं है, थे ही थे सगळा पुण्य कमाओ ज्यूं, म्हे नी कमा सकां ज्यूं, इयां ही सोचो थे हैं, पर इयां कोनी हो सके। अब तो थोड़ा घणा पुण्य म्हे ही कमावां भाई, माजी म्हां सागे चालनो ही पड़ी थाने तो, म्हाने तो सेवा करनी है थाकी बस। मैं तो राम भजूं र बैठी हूँ, म्हारे काई चाहिए। थे आया, आ ई बड़ी बात है। राजी रह्यो भाई, राजी रह्यो। आ देखो, देराणी तो आ चावे है कि सगळी सेवा को फल इन्ने ही मिल जावे, पर अब इयां कोनी चाले माजी, अब तो थे म्हां के घरे चालो, थोड़ो घणो सेवा को फल तो म्हाने ही मिलनो चाहिए। थे केवो जी, थे बोलो क्यों कोनी हो? हाँ, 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 क्यों? नहीं, नहीं, माँ, देख, चालनो तो तने पड़ी म्हारे सागे, चाहे तू कुछ भी कर ले, इयां कोनी चाले। देख माँ, अगर तू नहीं चाली ना, तो मैं पाणी कोनी पीऊंला, मैं चाय कोनी पीऊंला, मैं अठे बैठो रहूंला, मैं रोटी कोनी खाऊंला, माँ। माजी, थाने थांके बेटा की सोगन है, देख लो भले, थाने तो चालनो पड़ी, म्हां के घरे ही रही माजी, हाँ। अरे थे सोगनां केने दिराओ? तने म्हारी सोगन है माँ, और तू म्हारी सोगन कोनी तोड़े मने ठा है, तने म्हारी सोगन है माँ। म्हारे तो दोनों ही घर है, मैं तो चाल जाऊं, पर चाय तो पी लेऊं अठे, पछे चालूं है। अरे चाय तो मैं बणा देऊं माजी, मैं तैयार बैठी हूँ चाय बणाबा ने, थे केन चिंता करो, थे लेर चालो जी, माजी ने उठार लेर चालो, हाथ पकड़, इयां कोनी चालीजे, हाथ पकड़ ले चालो, हाँ। देराणी जी, मैं ले जाऊं माजी ने तो, एका कपड़ा अपड़ा थैला में घाल पकड़ा दीजो, नी तो मैं टाबर ने भेज देऊं, बिग सागे भेज दीजो। माजी अब म्हारे घरे रही बठे। भाई, म्हाने भी तो सेवा को फल मिलनो चाहिए, सगळो फल अकेला ही अकेला लेवो की काई, हैं? हाँ। हाँ, माँ मान गई है, चलो, चलो, है, चाय पिलावां, चल, चाय पियो माँ, चलो, चलो, उठो सावळो। भाई छोटोड़ा बीनणी, इतो केवे जणे जाया हूँ, देखूं तो सही, इसो काई उगो है के काई बड़गो है मायने इसो। चलो भाई, चलो, आऊं पाछी, बाहर आजो, चलो। सावळ जाजो अम्मा जी। चलो माँ जी, चलो थे तो। हाँ, लियो जी, माँ जी मायने लियो। हाँ, लियो भाई, कठीने बैठणो है, बता दियो आगो। हैं? आ जाओ माँ जी, देखो, मैं थां गिद्दो सही कर दियो एकदम। आओ, गिद्दा पर बैठो माँ जी ने, अठे लियो। हाँ माँ, अठे बैठो, अठे देख, गिद्दो सही कर दियो थां बीनणी। बैठो माँ, बैठो। अरे राम जी, तू है, कठे अटक गए। हाँ, सुणो जी। माँ, सावळ बैठो है। पेंशन की बात करो ना माजी हूँ। अजी हाल तो माँ आई है, थोड़ा रुक तो जाओ, इयां काई बात करूं मैं, रुक जाओ हाल। ए बीनणी, ए थोड़ी अदरक की चाय बना दो म्हारे तो। ओ म्हारे चाय को टाइम है, ई टाइम चाय पिया करूं मैं तो, जो चाय बना दो। हाँ, चाय बना ल्यो माँ के, म्हारे दोनों के चाय बना ल्यो, जाओ, हैं, मैं बैठो माँ कने। हाँ, हाँ, जाऊं, चाय तो बना ल्याऊं, ल्याऊं। और बताओ माँ, और सब बढ़िया है? अरे बेटा, अब काई बताणो है, घणी गी र थोड़ी री। अब तो बैठा हां जिते राम भजां र वाह। इयां के वास्ते केवो माँ? ल्यो माँ जी, आ थाकी चाय, ल्यो जी, आ थाकी चाय। चाय पियो माँ, चाय पियो। सुनो जी, पेंशन की बात करो ना, पेंशन की। अरे देराणी, हाल तो माँ घर के मायने आई है, इने सांस तो लेबा द्यो। इयां काई करो, कर लेवां बात पछे ही, माँ कठी भागे है की। देखो जी, अब म्हारूं तो रुकीजे कोनी, थे बात करो या तो पेंशन की, नी तो पछे मैं करूँ हां। बीनणी। हाँ माँ जी। मैं इयां केवे ही कि मैं रात का खाना में रोटी कोनी खाऊं, मूंग चावल की खिचड़ी खाऊं खाली, तो म्हारे बा खिचड़ी बना दीजो। हाँ माँ, तो मूंग चावल की खिचड़ी बना देवां थारे, हैं? माँ के वास्ते मूंग चावल की खिचड़ी बना देवां। ओ, खिचड़ी खाओ? मैं इयां केवे ही माँ जी, खिचड़ी तो मैं बना देऊं। मूंग तो घरे घणा ही पड़िया है माँ जी, पर काई है के चावल खत्म होगा। पर काई कोनी माँ जी, थे चिंता मत करो, अबार थांका बेटा बाजार जार चावल लेर आ जाई है, पछे मैं थाके खिचड़ी बना देऊं। अरे काई है माँ जी, अबे पैदल बाजार जाई, पाछा पैदल आई, नरी देर लाग जाई। हाँ, आ ई बात साची है। देर लाग जाई, सही केवो। इयां करो, आज रेबा दीजो तो काले बना दीजो, इतनी कोई जरूरी कोनी। आज मैं रोटी ही खा लेऊं, काले बना दीजो। नहीं, नहीं माँ जी, खिचड़ी तो मैं आज ही बनाऊं, आज ही बनार खवाऊं मैं थाने खिचड़ी तो, हाँ। पर मैं इयां केवे ही कि अबार एंके कने मोटरसाइकिल होती ना माँ जी, तो बेगा ही जार चावल बेगा लेर आ जाता, थां खिचड़ी बेगी बन जाती। हाँ बीनणी, थाकी बात तो सही है, पर अब मोटरसाइकिल तो कठूं ल्यावां तो, मोटरसाइकिल तो कोनी तो कोनी अबे। कठूं काई माँ जी, पेंशन नूं लियावां। पेंशन नूं लियावां? हाँ माँ जी, अब देखो म्हारी बात सुनो माँ जी, थाके इतनी पेंशन आवे और थे तो नी तो बूढ़ा होगा, कठे जाओ नी आओ नी, थाके पीसा की कठे जरूरत पड़े? एक दो टाइम रोटी और खिचड़ी तो खाओ, बा तो मैं ही बनार घाल देऊं। तो थे थाके पेंशन का पीसा थोड़ा थाके बेटा ने दे दियो, जको एक मोटरसाइकिल लियावे ज्यूं, खेत में रेत में सोरा जावे आवे ज्यूं। अरे बीनणी, थे ही कियाण की बातां करो है, पेंशन का रुपया में कोई मोटरसाइकिल आवे है की? हैं? इत्ता बित्ता का रुपया आवे, बे में मोटरसाइकिल कोनी आवे बीनणी। रेबा द्यो माँ जी, किन गेला बनावो, पेंशन का रुपया हूँ मोटरसाइकिल नी आवे, जण थांकालो छोटोड़ो बेटो कियां खरीद ली पछे? अरे, या काई केवे तू? थे चुप हो जाओ जी, थाके तो मुंडा में दही जम्योड़ो है, थाऊं तो की बोलीजे तो है कोनी, जबान तो है कोनी थाके मुंडा के मायने है। थाकी माँ छोटोड़ा बेटा ने तो मोटरसाइकिल दिरा दी है, और थाने दिराबो केवे जण के पेंशन हूँ किसी मोटरसाइकिल आवे? क्यों कोनी आवे पेंशन हूँ मोटरसाइकिल? घणी आवे भाई, इतना रुपया आवे थाके पेंशन का, करो काई हो थे, थाके किसा खर्चा है जको? म्हारा तो कांटा बट्टा बिठा री या लुगाई। अरे बीनणी, छोटोड़ो बेटो मोटरसाइकिल खरीदी है तो आपकी मेहनत की कमाई हूँ खरीदी है, कोई म्हारी पेंशन हूँ कोनी खरीदी है। रेबा दो, रेबा दो, कित्ती मेहनत हूँ खरीदे जको और म्हाने काई ध्यान कोनी की है। आगे जार करे तो एक नौकरी है, इतना पैसा कमाई ने गाड़ियां घोड़ा थोड़ी हो जावे है कोई जको। म्हाने तो सब ध्यान है माँ जी, बेको घर जितो करियो ने थे ही करियो सगळो है। म्हाने तो की साथ दियो कोनी, सब छोटोड़ा बेटा ने ही दियो हमेशा। बीनणी सा, मैं समझ तो बी टेम ही गी, जी टेम का थे मने लेबा ने आया। बिना स्वारथ थे कदे पाणी कोनी पाओ, चाय कठूं पा देवो। अब ध्यान पड़ी, थे तो पेंशन हूँ मोटरसाइकिलां खरीदवो चाहो, पर सही बात तो आ है कि पेंशन हूँ मोटरसाइकिलां कोनी आवे। छोटोड़ो बेटो आपकी मेहनत करे, कमावे और बिऊं वो आपका गाड़ी घोड़ा, सोफा वोफा जो खरीदे, बिऊं खरीदे। म्हारी पेंशन हूँ वो की कोनी खरीदे। और वो आपकी निस्वार्थ भाव म्हारी सेवा करे, ई वास्ते आत्मा आशीर्वाद देवे। और जठे आत्मा आशीर्वाद देवे, बठे बरकत ही बरकत होवे। पर थे मने अठे निस्वार्थ भावना हूँ कोनी ल्याया बीनणी सा। हैं बेटा, अब मने ध्यान पड़गी, थे तो स्वार्थ में भरर अठे ल्याया हो मने। अरे नहीं, नहीं माँ, याण की कोई बात कोनी। अरे रेबा दे बेटा, रेबा दे, मैं तो पहली ही कियो कि ई चाय के मायने की कालो है, मैं तो पहली ही ठा हो। पर अब मने पूरो ही ध्यान पड़गो, थे पेंशन का रुपया लेबा वास्ते ल्याया हो अठे मने, कोई सेवा करबा ने कोनी ल्याया हो। बीनणी सा, एक बात अच्छा तरीका हूँ समझ ल्यो, मारा पेंशन का रुपया मारो छोटोड़ो बेटा बहू दोनों ही कोनी लेवे। बे तो केवे, माँ, थारो धरमादो कर, थारे बेन बेटी ने दे। थोड़ो बहुत कोई धरमादो करूँ, थोड़ो बहुत कोई बेन बेटी आवे, बिने दे दूँ। बीके अलावा मैं किन्ने ही कोनी देऊँ। वा नी देवो तो पेंशन का रुपया नी देवो ना, जण कोई खिचड़ी कोनी बणे और कोई सेवा कोनी हुवे। थाके जचे जियां करो। अरे ये काई केवे तू? वा नी बणे तो याण का स्वार्थी बेटा बहू की खिचड़ी मने खाणी कोनी, जका स्वार्थ में भर अठे मने लेर आया। अन मने तो पहली ही ठा हो थाको, जणे तो छोटोड़ी बीनणी ने केर आई। आऊं अबार ही पाछी, जाऊं मैं तो, थाके जचे जियां करो। अरे माँ, माँ गी परी। देख लियो थाकी माँ ने, हैं? थाने 1 रुपयो कोनी देबो चावे, सगळो छोटोड़ा बेटा ने खवाबो चावे, बिने दियो जण बीके गाड्या और घोड़ा और सब आयगा बीके, और थाके की कोनी आयो, बोलीजे तो है कोनी थाकूं।